हेलो। हाँ पाहू जी, खुश रहें। हमारा ई नहीं के बुझत रहुआ बताई, हमनी के जब एज के बरवा का बोला जित रहुआ कहम नु के कहला कि ना हमार मेहररुआ के नु भाभी लोग बोला तई जा तो ई आ के एजी गा जे तना दिन बाड़ी ते तना दिन रहुए बताई हो बेटावा से हो बेटावा से हो बेटावा से बतियावत ताड़ी अथु कर ताड़ी तो हमनी के निमन लागत, हमनी के इज्जतवा बचत त हमनी के इज्जतवा डूबत ताटे ना। देखी पाहू जी निमाना मन से दिन बारी के दिन उन धक के आया के लिया के चल जाए तो हमनी के इज्जत बाचे वाला नहीं खे। हाँ ठीक बा मम्मी जी के हम बोला देता नहीं। मम्मी जी का हो कनिया? दरे पाहू जी के फोन आइल बा, बतिया ली। हेलो हाँ बोली। हाँ जी हाँ जी हाँ रउआ ठीक बानी कि ना? हाँ अरे कोई के बात ना सुनल जाला जननी का है बेटीवा करती तो नहीं के करावा का लौकत बताई ना। बेटीवा करते का जौवन बात रउआ के कोई कुछ कहले बा ना उ सब गलत बात बाजी। रउआ हमर बेटी के नहीं की जानत पाहुन जी? आए बताई ना 4 दिन खातिर हमर बेटी आइल बिया तो सबके आंख में गड़ती है। पाहुन जी इतना विश्वास ना कइनु तरवा आई आ देख ली, देख के आ तू कह दी कि का करती है का ना। जरूरत नहीं के तू जाए जैसे जा ए तरह के बोलावा लेके गई पंचायती बतियावे लगी एने ओने के खाली बात बतियावे ला लोग घर बर्बाद करे ला लोग जननी। सरह जा अथी कोई ना होला आज के दुनिया में जननी। ननद जानते बनी कि ननद के सब कोई भौजाई का झूठो लगा सकता। हमार बेटी एकदम सीता सावित्री बिया जनबे कइनी। हाँ 4 दिन खातिर बेटी आइल बे तो ओकर खाए ला पेनहल देखल नहीं खे जाते जननी। आ ई लोग के जिंदगी भर रखिया करी तो बड़ी अच्छा बतियाई ना। ज्यादा केहू के बात सुनल मत करी समझनी। जब इतना बानू मम्मी जी तो हमरा के नु आगे अलगा बिलगा कह दी ऐसे ना हमरा बेटी के 4 दिन खातिर बेटिया आइल बिया मान ल कि दोस्त यार होबे करेला बतियाइए त। हां 4 गो बेटा बन के लेके घुमाई हां ने तो तू दमा 4 गो बेटा बन के ई जाता और रे के नु जा जे अभी घरा में नु बैठल बानी जी घरा में घर कोना कोना घुसम नु तैयार हो के पता चली। सबसे बड़का पगड़ी बा जो ना लूटू बता ना त अभी कहां बुझाई रउवा मर्जी में और भतरो मर्जी हन रह जी तो हमनी के पगड़िया डूबा ताटे अभी तरह के ना बुझाई। भाई बाप के पगड़ी नहीं खडबा तोहरे पगड़ी जाय दी मम्मी जी ठीक के बाटे निमाना सरब रही निमाना से बेटी के घुमाई जब बेटा बाटे नु त तू कर दे अपन हल्का बिल हो जाई जा। बेटिया के चक्कर में रह करू ना साला जहिया से उतरल तहिया से उहे दिन रह गइले 1 इंच तनी एने से ओने हमनी के नहीं खीजा भइल। आ बेटी 4 दिन खातिर आइल बिया त इनकर आंख में गरतिया इनका खातिर बेटिया के खदेर दही हम एकदम मन नहीं लागत हमार बुझाता ना के जले कहाँ घूमे जाई कोबे से तो बोलावा तनी कि आई जी केहू लेकिन आउते नहीं के अब लागत हमरा गाड़ी देके बुलाए के पड़े। ई नतिया काहे के तुम फोन करता परेशान कर। हेलो हेलो का हटे फोनवा करते उठाओ काहे नहीं खू मारम फोनाई में घुस के बुझे तक जुगा आइल बनी तहरे एथु करे का गुलामी करे का। अरे ना मनवे ना लागत ल कनी का बात भाई फोनवा मनाओ के अपन बेची अब कबाड़ी में बेची आई किन ल तू ही देखा दोनों आधा तार लौकत ना मैं कबार दे सोच लिया जो चैन से जिए ना तो कैमरा कवरी मत करो भाई मन ना लागत ल कनी का अच्छा ई बताओ क्या पानी खाना पीना खई दी गु खैनी इहो तू खातर मेरे भैया शुगर खाली तरह है तो ओरियो खरा तू ही खा गल मुंह का खई हम। हेलो हां चुपचाप फोन रखबा कि ना रखबा का है मूड ढेर खराब बा का 1 साल तक ले अपन मुंह में देखइयो जुगवा 1 साल तक खमावे वाला नहीं खी चला रखा ठीक है जतनी राजा वहिया लगावे फोन एकनी से हमर दिन चलता हो बताओ एकनी के ना रहत संग त हइसन है ड्रेस पहन के घूमती हमर मरद त एकदम निकामा मिल गइल बटे ना कुछ कमा तरह धमा तटे ये करे से राजा क्या लगावत नहीं। हेलो कहाँ बड़ो बाले आइलन बगैचा में बगीचा में क्या करते रहो ए तरह में चमकाले टहले हेने करावा टहले हम घर देने। अरे तार मम्मी पापा लोग मारे लग गए हमरा के कैसे आई हम प्यार यही से कइले रहला हवा तनी मारे खाले बता का हो जाई प्यार में तो आदमी जान भी दे देवेलन। अच्छा जान ना दे प्यार ओ जगह होला जहां बदनामी होला जहां बदनामी ना होके ओ जगह प्यार कैसन
अच्छा ठीक बा हम देखो तनी टाइम आओ तनी रस से मन हाँ जल्दी से ना आओ हम मंजुआ के ले आओ तनी अरे ओके मत वेट करे। लेके आओ ओके मत ले। सहेली है हमार अरे भैया सहेली ये हम माई आवे ना दी ठीक बात है लेके आओ हम आवते बनी अपन दोस्त के लेते के आइयो ओकर सेटिंग करवा दे मंजुआ के। ठीक बा हम दोस्त के लेके आओ तुम अब एकरा के तो चूना लगा लेनी अब जतन दूसरा का के फोन लगा के ओकरा से झीटम तब है ना कुल खर्चा बर्चा कैसन चलता है कनी से ना चलता मरत त निकामा मिलिए गइल बटे ना कुछ देता ना लेता। हेलो हाँ हेलो तबीयत खराब बा ए देखो ई कोनो बात ना भइल हम एजुगिया होटल बुकिंग कर दनिया तू कह तो रुकी तबीयत खराब बा 1000 रुपया डाली ना 1000 नहीं हम 2000 डाल दे लेकिन देखो धोखा मत पानी चढ़ावे के बाजी पानी क्या खातिर पानी हो और तनी बीपी हमर लो हो गइल बा। आई ए हट डीपी में क्या पानी चढ़ाले रे अरे भैया मर जाई मम। सुनो देखो हेलो हाँ 1000 नहीं 2000 लो लेकिन आवो कहवा आवे के बा तू आवो हई क्या कह जाला आवो ना एजुगिया गोलम बारा बाप हो ठीक बटे हमरा के कुछ तनी ताकत वाला चीज खिया दिया तो। हाँ तो आओ ना हम पानी जे चढ़ावा दे तनी ग्लूकोज के पानी चढ़ावा दे हम ना तू हमरा के पैसा दे दिया हम चढ़ावा ले। हाँ ठीक बा हम भेजा तनी बाप हो बाप इहो एगो कामे नु हटे बकरी लेखा चरावा तनी दोनों के तीनों के चारों के अगर इसे कमाए के बाटे तो बढ़िया से प्रेम से रहे के पड़ी यही तरह दूर दूर फरका फरका रहम नु बीमारी के नटंकी करम नु तकनी के पैसा दे जे संग हम झीटत रहम। अब माई ओई के जतनी समझावे बहाना वना कर देबे और ओकरा के मंजुआ के लेके जाइम बाजारे कहम कि चल हमारा संगे न तो माई हमर जाहू ना दी अकेले कहीं ना के अकेले कहाँ जाता रहे हमारे छुदूर पाना तो जानता ही बिया कि मैं एने ऊँच नीच कर देम बस हमारा के ससुराल भेज दी जातनी पोटे ओकरा के। ये भैया एक चाय बनावती है कि बीरबल के खिचड़ी अभी तक चाय नहीं आई इहो बुझा तक ये बब का हम कहीं आके तबले चाय के फैन में मैंने कि मिली तो खराई मत मार दो हमारा हम चाहवा के लेखा मैंने के अरे आ जाई चाहवा आ गनी जी का रहुआ तो आके बैठ जाइला एकदम से धड़ी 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 देखम की चाय बजाओ तो लोग बीरबल के खिचड़ी चाहे ना तार पड़ा तो ना धरत रहे जी तो एगो चुन के लेनी हम अथिया में से तब जाके खइला से तब खौलाई नहीं हां अच्छा कनी रहुआ तक कुछ एकदम बुझाते न के चिंता फिक्र बेटी के देखते बनी एगो उ घर में भी तो दामाद से बतियावे लगती है फोन पर बताई तो के बड़ की पता ही है आओ तनी ओने से तो देखत तनी कि लागल भी है दामाद सी से आ कहती है कि ली मम्मी से बतिया ली। अच्छा जी क्या के काहे न खिले जात रहुआ ए जा घूमत तड़ी अथी करत तड़ी हई करत तड़ी हौ करत तड़ी डटनी है खूब कसे के डटनी है तू बुरबक के बड़ू का एकदम वो ठीक है ना कहती है कटान दे रखबो ओकरा के अपना के है अरे रखे के बात अलग बाजी लेकिन अब लड़की ससुराल से नैहर में आवेले तो घूमे ले फिरे ले ना अरे तो कतना दिन घूमी आइल बिया वो बोकरो बतिया सही है बा पतोहियो के अपन घर गृहस्थी कहो के समारे के लइका फैका नइखे नया नोहर के नैहर में रह गली फिर उ रही जी आए बताई ना रही तो अपने के रखबू बियाह शादी यही खातिर कइल बनू कि माइया रखो तो हमरे के बोले लगिला ना वो का हम बोलिए ना बोली तो मन बढ़ा कहि के हमर बेटिया के अथी में तो भड़क न दे जी दमदा दमदा काहे के भड़क जी दमदा ठीक बटे तू ही मन बढ़ाओ तो रुको का छोरन जड़े बतियाओ तारी फोन बताई तो हां तो समझा दिए मन मत बढ़ावो कोई तो घर दुआर देखो अपन गांव जवार का कही के जे लइकिया के गिरा रहती है ओकर बाना का बस हुक भइल बा ये कि बुबची जी के बना के देवे के पड़ता ओकरे से चलते जड़ा तारी ओकरा देख आंख मतलब ओकरा के देख नहीं के सकत माने पतो ई कोई देला समार की घर द्वार उनकर अपन देखे छै तो देख के जर लागल गजबे तू बतिया ना देखी हद हाल बा ये भइया नया नहर बिया त नहर में ना रहो मम्मी जी का पापा जी उठिए चलिए वो सबके को चीज दिखावता नहीं हाय का हरे बच्चियों का रे देखते ना एको हमार बात पर वो विश्वास नहीं क्यों करत है ना विश्वास करब नु आय देखा देन तो विश्वास करब नु हां त चल ना तनी देखाओ त तनी ठीक है बाटे आई का देखा देखी होता चलता रे चलो तो देख ली आई चल चलो तनी का देखी का देखाओ तनी आओ
ई साला ई कौन बनबाकुर रहल हो गइल ई साला कहाँ रह गइल अभी तक ना आइल बोला दी हुए आई बनबाकुर लेखा लग गइल हो किनी रह गई रे भैया किने बड़ा सुनती था पैसा डाला एकरा में अरे पैसा डाल दल बानी फोन पे में कब कबे डाल दली हां हाँ डाल दल बड़ा तो तू है जुगा तनी है फुलो लो तू ना हमरा खातिर तू खइबो का हाँ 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 पैसा डाल देना लगा देखी मैसेज देख ना 2000 पे डाल दे और ये हमारा 2000 के काम रहल हटे काहे से कि न हमार नु ई का कहला कपार के न सही तनी एथु हो गइल बाटे ढीला उला हो गइल हम करवा दे बहुत अजुरा देखो सारा खातिर कितना प्यारा फूल तुर के ले आइल बानी कितना निक लागत हटे अब तुरला ही हम तो निक तो लगबे ना करी एक बात कही हाँ हमारा नु डर लागत हटे तू तनी हज को छुप जाना लागत के हुआ होता हाय हाँ हम लुकाइल बानी हो दोनों बानर एक जगह आगे बढ़ो तो हम कैसे मैनेज करी पहले एकरा से मिलो तनी कोई आइल बा का हाय फूल हमारा खातिर अभी हो मान तब से हम इस बीच रास्ता में ना बोल जाला कहत नहीं ना कि हमरा के नाम एगो साड़ी चाहिए अच्छा, दिलवे ठीक है। बनू हाँ, पिज्जा बना खे के बनू हाँ, चाउमीन सब खे बनू हाँ। बर्गर खे बनू अभी चाहिए अभी हाँ चल अभी यार 44 में लिए चलो लागत कि हूं ना आवत हटे तू जी करो अब देखा लू हाँ देखनी ही कोई आवता ना ऐसा लागत रही केहू आवत लेकिन अच्छा, केहू आवत नहीं खे हाँ हाँ तो सुना ना कहनी कि चलल जाओ तनी कहीं घूमे उमे ना चलल जी अभी तो कब बताओ तब अभी घूमे जाए के 2000 रुपया और ही लगी हाँ दे दे हम दे अभी डालो अभी है हाँ अभी डालो आई पापा जी तू लो ले लो बाकी हमारा डर लगा था कोई आ मत जाओ कितने 2000 हाँ 2000 चल गए अब चले के ए हट मार चले के अरे ना बेटा अरे का भात के अरे ई करे ई का करतिया तू रे अरे तू रे हम तोरा खातिर बात नहीं खे हम नहीं के ई कौन रे अरे हाय कौन है ई कौन रे मुंह झुकाउना ए क्या नहीं के जानत भैया ए हम नहीं की आई हो दा जानते ना कि तो वो के कहां से आ गई के तू जानो हम भाई बताई पूरा जानी हम हेने बोल के हटई आई हमार ससुराल में के चाचा हवन आई हमार ससुराल में के भैया हो ससुराल के हाँ ए जा बोले रे बड़े फुलवारी माहौल में जो रे बेटी तोरा खातिर हम कतना पतो से लड़ा तनी पुरावा से लड़ा तनी मारे ससुर रे आज तकले हमरा ही आइलस ना ससुर गोड़ लागत नहीं भाई कौन तो ई कौन है ससुर के रे चाचा ए देवर हो देवर नहीं नो मम्मी जी आगे का करी हो हम तारे से बोले फोन तो के अरियाती बेटिया के जल्दी फोन के अरियाती हां जी हां ठीक कह तारी हम कहत ना रनी हां के पुलिस लगा तू होते हम ना माननी हम ना बटे एक ऐसन बेटी के रखल चला जी हम ना हो हम चाचा ना 2000 रुपया कहत हमरो को 2000 दे हां दे दे हमरा के 2 लाख दे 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 2 लाख दे 2000 रुपया डाल दे बड़ी अरे का रे का लेके तुरंत ए जरा साला कहां ले बड़े बताओ पहले त जेबे जेल जी के दुनु जाला लोग के करावत नहीं हम लोग ए भैया ना चाचा ए चाचा फोन लगा 112 पे फोन लगाओ कहाँ बानी जी आई लेवे खातिर हमारे के ना लेवे आई लेवे खातिर नहीं हमारे के देख सारा अब के कहत हम रहे देखी कि तू देख मारो हमार तू देख दमाद। मेहरारू तर दमाद मम्मी जी जल्दी बेटिया के लेके चली चुप जल्दी लेके चली चल का भीतर मुंह में करके पुतवा देले चुप आज के आज भेजे करा के घर ले भेज पकड़ाई 2000 रुपया भाग जल्दी जटा ले जा तू बाना रे तक तेरा उ सुगर में तक खड़ा है भाग बे जल्दी भाग केनका माची साला हई बतावा ना रे भाई बुढ़िया के हम कहत नहीं हमर पतोहियो ठीक कहत रहल हिय हई बतावा रे दादा ई हमर बेटी बिया के दुश्मन बिया हमारी अच्छा हई त सरौ लोग न चिन्हत त बानी या त हल्का देह मुंह चिन्हत है लेकिन अच्छा बताई रुक जा